साईं मुंहिंजा दरगाह झोक शरीफ़ खां नौजवान शाइर ज़ाहिद हुसैन जावरीअ पंहिंजा लिखियल ई ख़ूबसूरत एहसास ॾियारे मोकिलिया आहिनि। हा मुंहिंजा प्यारा पिरई ईद अचण वारी आहे, पर तूं अञा न आहीं। मुंहिंजा पिरई तोखे ईअं ॻोल्हींदो आहियां जीअं माण्हू चंड खे ॻोल्हींदा आहिनि। तो सवाइ कहिड़ियूं ईदूं कयां मां, कहिड़ा वेस मटियां मां। आऊं हर रोज़ तोखे यादि कंदे रोई पवंदो आहियां, ऐं रोअंदड़ ॾिसी दोस्त पुछंदा आहिनि त ज़ाहिद छो थो रोईं। मुंहिंजा पिरई तोखे त पतो आहे त तोसां मुंहिंजो रूह जो नातो जुड़ियल आहे। हा मुंहिंजा पिरई जेसिताईं मुंहिंजे साह जो सॻो सलामत आहे, तेसिताईं आऊं तोखे नथो विसारे सघां। तूं मुंहिंजे साह में समायल आहीं, तूं मुंहिंजे जिस्म जो रूह आहीं। हिन ईद ते केई जोड़ मिलंदा, ऐं मूंखे बि इहा उमेद आहे त तूं बि मूंसां मिलणु ज़रूरु ईंदे। गले लाइ ईद मुबारकूं ॾींदे। तोखे ॾिसण लाइ अखियूं आसाइतियूं आहिनि। हा पिरई तूं ईंदे त ईद थी पवंदी, ऐं वरी जीअण जी उमेद थी पवंदी। जॾहिं यादि तुंहिंजूं ॻाल्हियूं पियमि, रोई अखड़ियूं आलियूं कयमि। कुर्ब वारा अची क़दम भरे, इहा ई महिरबानी थी वञे। बसि खपनि था हार ॿाहुनि जा, नाज़नि वारा जवानी थी वञे। मिल महबूब मिठड़ा, इहा महिरबानी थी वञे। हिन ईद ते जे अचें त चंड जी चांदनी थी वञे। अच ॿ क़दम भरे जानी, ज़िंदगी सुहानी थी वञे। हा पिरई जे तूं ईंदे त ॼण गुल गुलाब जा टिड़ी पवंदा, विखिरियल सभई सपना सारा जुड़ी पवंदा। विछड़ंदे कई साल थिया आहिनि, उजड़ी विया मुंहिंजा हाल आहिनि, ऐं तुंहिंजो अञा को बि ॾस पतो नाहे मिलियो। हा मुंहिंजा पिरई हाणे तूं मोटी अच, आऊं तोखां सवा अकेलो आहियां। हा मुंहिंजा पिरई तूं हाणे मोटी अच।